ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ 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 ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः।
ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः।
ॐ ह्रीं क्लीं श्रीं चन्द्रघण्टायै नमः।